पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गोड़ हाथ लगड़े करो कहा तुमन ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगत हे, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन ते। किसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बर पति देवता हे, हे नी? हाँ, पहली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे? पहली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वह गली में निकल जाही, मुड़ाल गे हे, देखत रबो। कमाए धमाए रबे, खाज के जुआन घूमत रथे कहे। अब गली में चिल्लाबे त एको झन अउ निकल जथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े।" उसने च बहिनी हमरो छुछुआत ही नी आहे कहे। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी ल अउ लगा दिही। आबेच करी हेर तो कथे, "जान उकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा ल नी जानस।" अरे हेर ना वो, कइसे करबे, संगा साथी में बइठे लागथे। अउ हेरी दिही त अउ सूत जथे, खाए ल नी देस या कथे, "लइका रोवत हे, नी देखत हस?" आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे ते हे, ओला खाए च ल नी देना हे, तब कइसे करबे? पहली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करी। अउ बचा दिस पति जूठा प्रसादी, उही महाप्रसाद। पति के जूठा प्रसादी महाप्रसाद, उमे ते हेर अउ खा, बने पति के भई, देवता पति के। देवता पति के जूठा प्रसादी ल खाहू कहात। अब मंद मउहा पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला किहिस दे, त मंदवा के ल थोरे केहेंव बबा, देवता पति, हई नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।